साईं मुंहिंजा हिकिड़ो हो धनार ऐं हिकिड़ी उन जी माउ। हाणे ॿई वीचारा माउ ऐं पुटु रहंदा हुआ ऐं उन जूं कुझु ॿकरियूं वग़ैरह हूंदियूं हुयूं। धनार उहो चारींदो हो उन पोड़ी जूं। हाणे माउ पुटु ॿ ॼणा रहंदा हुआ। पीउ वग़ैरह उन छोकिरे जो धनार जो कोन हो, सो मिड़ी उतां वितां जान वग़ैरह हलाईंदा हुआ। ग़रीब वीचारो धनार। सो हाणे ॿकरियूं वग़ैरह जेको आहे सो झंग में काहे वेंदो चारण जे लाइ। सो हाणे नेठि हिकु चकर धनार खे चवणु लॻी संदसि माउ त अबा हाणे तुंहिंजी शादी करायां, पर केरु संग रिश्तो तोखे ॾेई कोन थो। मूं घणी हीला वसीला कया पर केरु बि रिश्तो या संग ॾे कोन थो। पाण ग़रीब आहियूं, तूं धनार आहीं, तो वटि ॿियो कुझु आहे कोन, पाण वटि का शइ आहे कोन। इहे ई ॿ टे ॿकरियूं आहिनि जेको पाण चारियूं था, उन मञा पंहिंजो जान वग़ैरह हले पियो। सोचियमि त तुंहिंजी शादी करायां, को रिश्तो को संग मिली वञे। ज़िंदगी ते भरोसो न आहे, ऐं अॼु या सुभाणे वेंदसि मरी, ऐं तूं ॾुखियो थींदे तूं केॾांहुं वेंदे। सो हाणे धनार चवणु लॻो पंहिंजी माउ खे त अम्मा तुंहिंजी ॻाल्हि त बिल्कुलु सही आहे, पर हाणे केरु रिश्तो मूंखे ॾे न केरु संग ॾे त आउं शादी करियां। बाक़ी हाणे केरु रिश्तो ऐं संग न ॾींदो त आउं शादी कीअं करियां। सो हाणे नेठि धनार जी माउ धनार खे चवणु लॻी त बाबा तूं परेशान न थी, ऐं अॼु वञा थी ॻोठ में ॾिसां थी। छोकिरियूं त हाणे ईअं जाम आहिनि, पर हाणे मसइलो आहे त को संग पाण खे ॾे बि सही न, पाण ग़रीब आहियूं। सो धनार चवणु लॻो त भले ठीकु आहे। पंहिंजी माउ खे चवणु लॻो। सो त वीचारो ॿकरियूं काहे निकिरी पियो झंग में चारण जे लाइ। हाणे उहा पोड़ी आई उन ॻोठ में हिते हुते रुलणु लॻी, चवणु लॻी त को छोकिरी पंहिंजी ॾे मुंहिंजे पुट खे, त जीअं आउं हुनखे परणायां शादी करियां। पर सभिनी इनकार कयो, चवणु लॻा त अवी ग़रीब सुञा, अवां वटि का शइ कोन्हे। इहे ॿ टे ॿकरियूं आहिनि, अवां वटि का अहिड़ी धन दौलत मिल्कियत का आहे कोन जो असांजूं छोकिरियूं अव्हां खे ॾियूं। मतिलबु त हर माण्हू ईअं चयो। सो नेठि उहा पोड़ी वीचारी मायूस थी वरी आई पंहिंजे घर। सो हाणे धनार ॿकरियूं झंग मां चारे ऐं वरी वापसी पंहिंजे घर मोटी आयो। सो पंहिंजी माउ खां पुछा करणु लॻो त अम्मा ॾे ख़बर, किथां को शादी वारो आसरो थियो या न थियो, कंहिं संग रिश्तो ॾिनो या कोन ॾिनो। सो पोड़ी चवणु लॻी त अबा पाण ग़रीब, पाण खे संग केरु ॾींदो। तुंहिंजी क़िस्मत ई ख़राबु आहे जो तूं ग़रीब आहीं, पाण ग़रीब आहियूं, केरु पाण खे संग रिश्तो ॾींदो। हाणे इहे छोकिरियूं हिननि वटि आहिनि त कई हिन ॻोठ वारनि वटि। हाणे इहे घणो करे वञी ॾींदा बादशाहनि खे, अमीरनि खे, पाण ग़रीबनि खे किथे था ॾियनि। वञी परणाइनि, अलाह तोखे बि का शहज़ादी ॾींदो। सो हाणे नेठि अलाह ते तोकल करे छॾी पोड़ी। सो हाणे हिननि जो जान वग़ैरह ईअं हलियो पिए। सो हाणे धनार हिकु चकर ॿकरियूं चारण वियो झंग में। सो उते हिनखे हिकिड़ी भोलड़ी मिली। भोलड़ी धनार खां परे थिए ई न, उते ई उन झंग में हुई। सो धनार चवणु लॻो त हीअ भोलड़ी ख़बर कोन्हे हिन झंग में किथां आई आहे। फ़िलहालु त मुंहिंजो पासो छॾे ई कोन थी, मुंहिंजी जान छॾे ई कोन थी, हिते ई आहे। सो हाणे उहा भोलड़ी उन धनार जे आसे पासे इर्द गिर्द पई हले। जेॾां धनार ॿकरियूं कायो वञे चारण जे लाइ, त भोलड़ी हुनजे पोयां ओॾां। सो हाणे भोलड़ी उन धनार सां ठही वई, धनार सां गॾी गॾु हुजे। हाणे सुबुह खां वठी शाम ताईं ॿकरियूं धनार चारियूं ऐं वापसी मोटियो पंहिंजे घर ॾांहुं। हाणे अचे पियो त उहा भोलड़ी बि गॾियो अचे। सो धनार चवणु लॻो त हीअ भोलड़ी मुंहिंजे पोयां अचे पई, ख़बर न आहे छा आहे। सो नेठि धनार बि घर आयो, ॿकरियूं काए, भोलड़ी बि गॾु आई। सो पोड़ी चवणु लॻी, संदसि धनार जी माउ चवणु लॻी त अबा हीअ भोलड़ी किथां वठी आयो आहीं ऐं तोखे किथां मिली आहे। सो धनार चवणु लॻो त अम्मा हीअ मसइलो आहे, सॼी हक़ीक़त करे ॿुधाई त अम्मा झंग में उते हुई ऐं मुंहिंजो आसो पासो छॾे ई कोन थी, इर्द गिर्द बीठी आहे। मूं त वधीक हेॾां होॾां हकलियो या लोधियो हिनखे कोन। मूं चयो हाणे अचे पई त भले अचे। सो हाणे हीअ भोलड़ी आई आहे। सो पोड़ी चवणु लॻी त चलो सही आहे, वेठी हुजे, पाण ते का ॿार वग़ैरह आहे कोन, तकलीफ़ पाण खे थोरी ॾींदी, भले वेठी हुजे हिते खाए पीए। सो हाणे उहा भोलड़ी बि उते रहणु लॻी। उन धनार वटि उहा भोलड़ी उन पोड़ी वटि उते रहणु लॻी। सो हाणे डेली धनार वेंदो ॿकरियूं काए चारण, भोलड़ी बि गॾु वेंदी हुई। हाणे धनार सां गॾु उहा भोलड़ी बि हुजे, ॿकरियूं वग़ैरह हेॾां होॾां उहा बि गॾु चाराए पई। सो हाणे हिकु चकर पोड़ी बीमार थी वई। पोड़ी बीमार थी वई, हाणे घर जो कमुकार केरु करे। हाणे को अहिड़ो हुजे, का माई छोकिरी हुजे, या धनार जी माई हुजे, या उन पोड़ी का छोकिरी हुजे जो घर जो कमुकार करे। धनार त सॼो ॾींहुं झंग जे हवाले। सो पोड़ी बीमार थी वई। सो हाणे धनार परेशान थी वियो। सो चवणु लॻो त हाणे घर जा कमुकार केरु करे। सो परेशान थी वियो,
सो हिते धनार चवणु लॻो उन भोरड़ी खे त तूं हीअं कर, मुंहिंजी माउ बीमार आहे, तूं हिते वेह, उनजी जांच वग़ैरह कजांइ बि, उनजो ख़्यालु रखजांइ, आउं वञा थो झंग में ॿकरियूं चारणु। तो भोरड़ी खे एतिरो चई ऐं धनार हलियो वियो झंग में ॿकरियूं चारणु। ऐं पोयां भोरड़ी उन पोड़ी जी सार संभाल बि लथी ऐं घर जा कमकार बि करणु लॻी। घर जा कमकार सभु करे छॾी। धनार जॾहिं झंग में ॿकरियूं वग़ैरह चारे शाम जो वापसी मोटियो तो हिते पोड़ी चवणु लॻी त अबा हीअ भोरड़ी तमामु कम जी आहे, अॼु घर जो सॼो कमकार हिन कयो ऐं मुंहिंजी ख़्याल बि कयईं ऐं मुंहिंजो ध्यानु बि खईं। सो हीअ भोरड़ी कम जहिड़ी आहे। सो धनार ॾाढो ख़ुशि थियो। हाणे ईअं ई पोड़ी वीचारी पीरसन तमामु जाम थी वई, सा बिस्तरे ते पई हुजे। हाणे घर जा कमकार वग़ैरह सभु भोरड़ी कंदी हुई। तो धनार वेंदो झंग में ॿकरियूं वग़ैरह चारे ईंदो। सो नेठि धनार हिकु चकर पंहिंजी माउ खे चवणु लॻो त अम्मा ॻाल्हि ॿुध, पाण ग़रीब। तो पोड़ी चवणु लॻी त अबा बिल्कुलु आहियूं त पाण ग़रीब। तो धनार चवणु लॻो त अम्मा मूंखे त को रिश्तो बि कोन थो ॾे, को छोकिरी बि ॾे कोन थो जो खणी हुन सां शादी करियां। हाणे मुंहिंजो नसीबु मूंसां, हाणे आउं हीअं करियां थो जो हिनी भोरड़ी सां करियां थो शादी, भोरड़ी सां शादी करे छॾियां थो। ऐं भोरड़ी सॼो कमकार वग़ैरह करे थी घर जो हेॾां होॾां। ऐं जेकर आउं ॿकरियूं वग़ैरह चारणु वञा थो मूंसां गॾु हले थी, उते बि ॿकरियूं वग़ैरह चाराए थी, कमकार करे थी, तुंहिंजो बि ख़्यालु रखे थी। सो हिते पोड़ी चवणु लॻी त अबा हाणे ॻाल्हि ॿुध, हीअ भोरड़ी ऐं तूं धनार माना इंसानु, ऐं तूं जेको आहे सो भोरड़ी सां शादी कीअं कंदे? माण्हू छा चवंदा? माण्हू खिलंदा, चवंदा हाणे कंहिं जानवर सां कंहिं जनावर सां शादी पियो करे, माण्हू खिलंदा, बाबा ईअं न कर। सो धनार चवणु लॻो पोड़ी खे त अम्मा पोइ माण्हू खिलंदा, पोइ भला माण्हू पंहिंजूं छोकिरियूं ॾियनि न मूंखे, शादी आउं करण लाइ तयारु आहियां, तो माण्हू नथा ॾियनि। पोइ हाणे मजबूरी आहे, भोरड़ी सां शादी करियां तो मुंहिंजी मर्ज़ी आहे, चवंदा मूंखे आउं पाणे उन्हनि खे इहा ॻाल्हि कंदसि। तो पोड़ी चवणु लॻी त अबा हाणे तुंहिंजी मर्ज़ीअ जे करीं थो त वञी कर शादी। सो हाणे नेठि उन धनार उन भोरड़ी सां कई शादी। हाणे शादी करे छॾी। जॾहिं ॻोठ वारनि खे ख़बर पई तो ॻोठ वारा आया, अची हिनखे चवणु लॻा धनार खे त तूं कंहिं माई सां, कंहिं छोकिरी सां, कंहिं अहिड़ी औरत सां शादी करी आहे, तो भोरड़ी सां शादी कई, तोखे शर्म अचणु खपे। सो हिते धनार चवणु लॻो त शर्म अव्हांखे अचणु खपे, अव्हां वटि छोकिरियूं हूंदे सूंदे मूंखे नथा ॾियो जो खणी आउं हुन सां शादी करियां। अव्हांखे अमीर माण्हू खपनि, उन्हनि खे रिश्ता ॾींदो, छा ग़रीब रिश्ते जे क़ाबिल लाइक़ु कोन्हे, उनखे छो नथा ॾियो तव्हां? ग़रीब अलाह कयो आहे न, पंहिंजी ख़ुशी सां त हू कोन थियो न। अलाह जी नज़र में त सभु हिकु जहिड़ा आहिनि, छो तव्हां अमीरी ऐं ग़रीबी जो फ़र्क़ु ॾिसो? न्याणियूं आहिनि त ॾेई छॾियो, पोइ चाहे अमीर खे ॾियो चाहे ग़रीब खे ॾियो, न्याणी तव्हांखे उतारणी आहे, तव्हांखे ॾियणी आहे। सो तव्हां न ॾिनी, तव्हां मां कंहिं बि छोकिरी मूंखे न ॾिनी, काफ़ी टाइम काफ़ी वक़्तु ताईं मुंहिंजी माउ वटि ईंदी रही, अव्हांखे चवंदी रही, पर अव्हां रिश्तो न ॾिनो। सो नेठि मुंहिंजी मजबूरी थी वई। हीअ भोरड़ी सही आहे, कमकार करे थी, घर जो हर शइ मुंहिंजी माउ जो ख़्यालु रखे थी ऐं मुंहिंजूं ॿकरियूं वग़ैरह हेॾां होॾां चारियो अचे, मूंखे सही लॻी, मूंखे जीअं मुनासिबु लॻो मूं हिन भोरड़ी सां शादी करे छॾी। अव्हां जो चवण जो को बि हक़ु कोन्हे, जॾहिं अव्हां संग नथा ॾेई सघो त अव्हां जो चवण जो को हक़ु कोन्हे, मुंहिंजी ज़िंदगी मूंसां। सो उहे माण्हू चवणु लॻा त तुंहिंजी ज़िंदगी तोसां आहे त पोइ असांजे ॻोठ मञा हितां लॾे हलियो वञु, तूं किनो माण्हू ख़राबु माण्हू, तुंहिंजी इन सोबत जो असरु सभिनि ते पवंदो, तूं हिनी असांजे ॻोठ मञा हलियो वञु। तो धनार चवणु लॻो त भले ठीकु आहे, आउं अव्हांजे ॻोठ मञा लॾे हलियो वेंदसि। सो हाणे नेठि धनार पंहिंजी माउ खे वरितो ऐं उन भोरड़ी खे वरितो ऐं ॿ टे ॿकरियुनि जा पुछ हुआ उहे काए हाणे सिधो आयो ॿिए हंधि कंहिं ॿी बादशाही में अची पुॻो, उते वञी पंहिंजी भुंगी वग़ैरह ठाहे, घर ठाहे, अबरो सबरो हाणे उन में रहणु लॻा। नेठि वक़्त जे हिसाब सां उहा पोड़ी वीचारी मरी वई हली, उन धनार जी माउ। तो हाणे पोड़ी बि गुज़ारे वई। हाणे रहियो धनार ऐं उहा भोरड़ी ऐं ॿकरियुनि जा ॿ टे पुछ, हाणे उन्हनि जी कंदा हुआ। तो हाणे भोरड़ी पोयां घर जो कमकार वग़ैरह हेॾां होॾां कंदी हुई ऐं धनार वेंदो हो ॿकरियूं वग़ैरह चारे ईंदो, उन मञा हिननि जो जान वग़ैरह हलियो पिए। त हाणे हिकु चकर धनार ऐं भोरड़ी ॿई वेठा हुजनि, हाणे ज़ाल मुड़ुसु हुजनि। तो हाणे ॿकरियूं वग़ैरह चाढ़नि त अञा थोरो टाइम हो कोन वियो धनार, तो हाणे धनार बि वेठो हुजे ऐं भोरड़ी बि वेठी हुजे। तो हाणे हिकिड़ो फ़क़ीर आयो ईअं ई ख़ैरात वठण जे लाइ अची सदा हईं। तो धनार चवणु लॻो फ़क़ीर खे त फ़क़ीर बाबा हलिया हलिया ख़ैरात तोखे जाम। तो हाणे धनार उन फ़क़ीर खे वठी आयो, अची विहारी
ऐं भोरड़ी खे चवणु लॻो त वञ मानी जो को टुकर वग़ैरह खणी आ जीअं फ़क़ीर साईं खाए। सो फ़क़ीर खे भोरड़ी मानी आणे ॾिनी। सो फ़क़ीर त खणी मानी खाधी। सो फ़क़ीर चवणु लॻो धनार खे ॾे ख़बर ही भोरड़ी रखी अथई धारी अथई ऐं ॿियो केरु घर में तुंहिंजो आहे कोन छा ही मानी वग़ैरह खणियो अचे पई हेॾां होॾां। सो हिते धनार चवणु लॻो फ़क़ीर साईं इहा ॻाल्हि न पुछो, इहा वॾी कहाणी आहे। सो फ़क़ीर चवणु लॻो त बाबा तूं ॿुधा, तुंहिंजी कहाणी आउं ॿुधणु थो चाहियां। तो मूं फ़क़ीर खे मानी खाराई आहे त हाणे पंहिंजो इहो किस्सो इहो दास्तान बि खणी मूंखे ॿुधा। सो नेठि उन धनार सॼी हक़ीक़त करे सॼी ॻाल्हि करे उन फ़क़ीर खे ॿुधाई। तो फ़क़ीर चवणु लॻो त हल बणिया वञ क़िस्मत जो खेल। सो हिते फ़क़ीर चवणु लॻो उन धनार खे त ॻाल्हि ॿुध, तो जेको कयो सो सही कयो। धनार चवणु लॻो फ़क़ीर खे त इहो वरी कीअं? सो फ़क़ीर चवणु लॻो ॻाल्हि ॿुध, हीअ भोरड़ी सां तो शादी कई आहे, दरअसल हीअ भोरड़ी नाहे, हीअ त हिकु शहज़ादी आहे। हीअ तमामु सुठी सुहिणी ख़ूबसूरत शहज़ादी आहे जेका भोरड़ी जी शिकिल में आहे। ऐं हीअ भोरड़ी नाहे, हीअ इंसानु आहे, शहज़ादी आहे, कंहिं बादशाह जी धीउ आहे, शहज़ादी आहे। ऐं तो हिन सां शादी कई आहे, तूं नसीबनि वारो आहीं, तूं भाॻनि वारो आहीं जो तोखे शहज़ादी मिली आहे। धनार जॾहिं इहा फ़क़ीर जी ॻाल्हि ॿुधी सो चवणु लॻो फ़क़ीर साईं इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में न आई। ऐं हीअ त भोरड़ी ऐं शहज़ादी तव्हां चओ पिया, आख़िर का वजह का ॻाल्हि का हुजे त खणी मूंखे ॿुधायो, इहो कीअं थी सघे थो? सो फ़क़ीर चवणु लॻो त बाबा दरअसल हीअ हिकु फ़क़ीर जी पिटिल अथई। हिकु फ़क़ीर हिन खे बददुआ ॾिनी आहे। हीअ हिकु चकर झंग में वई हुई शिकार करण जे लाइ। सो हिन पखी जानवर वग़ैरह जाम मारिया। उते फ़क़ीर हिकिड़ो हो जंहिं हिन खे बुरो भलो चयो ऐं हिन खे भोरड़ी बणाए छॾियो। उन इहो ई चयो त तोखे बि कुझु ख़बर पवे, जीअं तूं भोरड़ी वग़ैरह थिए या हरण थिए या कोड़ो थिए, तोखे ख़बर पवे, तोखे अहसासु थिए। हाणे उन बादशाह जी धीअ ही शहज़ादी जंग में शिकार करण जे लाइ आई हुई ऐं उन फ़क़ीर हिन खे भोरड़ी बणाए छॾियो। हाणे हीअ भोरड़ी थी पई हले ऐं तोखे मिली तुंहिंजे नसीब में। तो धनार जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी फ़क़ीर चवणु लॻो फ़क़ीर साईं तुंहिंजी ॻाल्हि त बिल्कुलु सही, पर हाणे हिन खे असुली रूप में कीअं कजे? हाणे वरी वापसी शहज़ादी थी वञे, हिन खे कीअं कजे? सो हिते उहो फ़क़ीर चवणु लॻो धनार खे त हाणे हीअं कर, तूं हाणे हलियो वञ फिलाणे हंधि, उहो फ़क़ीर वेठो आहे, वञी फ़क़ीर खे इल्तिजा कर, मिल्त मेड़ कर, जीअं शहज़ादी पंहिंजे असुली रूप में अची वञे। सो हिते धनार चवणु लॻो त भले ठीकु आहे, हाणे भोरड़ी त भोरड़ी हुजे, ॻाल्हाए न सघे, हाणे असुल में हुजे शहज़ादी, हाणे असलियत जी ख़बर पइजी वई। सो हिते धनार चवणु लॻो उन भोरड़ी खे त हाणे पाण हलंदासीं उन फ़क़ीर वटि ऐं फ़क़ीर खां इहा तुंहिंजी बददुआ हटाईंदासीं, हुनखे मिल्त मेड़ कंदासीं, मन राज़ी थी वञे। हाणे धनार उन महिल भोरड़ी खे चवणु लॻो, हाणे फ़क़ीर त हिननि खां मोकिलाए एतिरो कुझु चई सो त हलियो वियो। हाणे ॿिए ॾींहुं धनार उन भोरड़ी खे वरितो। हाणे हणंदा हणंदा नेठि कई इलाइक़ा रुलंदा रुलंदा फिरंदा नेठि अची उन जॻह ते पुॻा जिते उहो फ़क़ीर वेठल हो। फ़क़ीर बि कंहिं हिकिड़े झंग में वेठो हो, पंहिंजो आस्थानो अॾियो। सो हाणे धनार ऐं भोरड़ी अची उते पुॻा। सो हाणे धनार अची उन फ़क़ीर जे पेरें किरियो। सो चवणु लॻो फ़क़ीर साईं अर्ज़ु आहे, काफ़ी टाइम पहिरियां तो कंहिं शहज़ादी खे बददुआ ॾिनी, पिट ॾिनी, जंहिं मज़ा उहा शहज़ादी हिकु भोरड़ी थी वई। सो अर्ज़ु मुंहिंजो इहो आहे, हाणे उहा शहज़ादी जेका भोरड़ी थी वई सा आहे हाणे मुंहिंजी ज़ाल। सो हाणे तोखे अर्ज़ु इहो आहे, तुंहिंजे पेरनि ते किरियो आहियां, हाणे इन भोरड़ी खे वापसी असुली रूप में शहज़ादी बणा। सो हिते फ़क़ीर चवणु लॻो उन धनार खे त तूं केरु आहीं, छा आहीं, तो कीअं शादी हिन सां कई? सो नेठि धनार उन फ़क़ीर खे सॼी हक़ीक़त करे सॼी ॻाल्हि ॿुधाई त हीअ मसइलो हीअ आहे, मूं हीअं शादी कई। सो फ़क़ीर चवणु लॻो त वाह, तोसां बि अजिब थियो ऐं मूं हिन शहज़ादी खे भोरड़ी बणायो, सो तुंहिंजे नसीब में वाह जो किस्सो थियो बि इहो। चलो हाणे सही आहे, हाणे हिन शहज़ादी खे बि कुझु सबक़ु मिली वियो हूंदो, अॼु खां ॿीहर हीअ शिकार न कंदी। पर हाणे तूं मुंहिंजे पेरनि ते किरियो आहीं ऐं तुंहिंजो नसीब जो ख़्यालु बि अहिड़ो आहे। सो हाणे नेठि फ़क़ीर चवणु लॻो उन धनार खे त तूं परेशान न थी, आउं हिन शहज़ादी खे वापसी असली रूप में आणियां सो। सो नेठि फ़क़ीर पंहिंजे इल्मु पंहिंजे पढ़ाई जे ज़रिए उन भोरड़ी मंझां शहज़ादी वापसी थी वई, शहज़ादी थी वई। सो हाणे शहज़ादी उन फ़क़ीर खां माफ़ी वठणु लॻी
सा चवणु लॻी फ़क़ीर साईं जेका मूंखां ग़लती थी तंहिंजी आउं तोखां माफ़ी वठां थी, अॼु खां ॿीहर शिकार वग़ैरह आउं न कंदसि। हाणे शहज़ादी उन महिल उन धनार खे भाकुर पातो ऐं चवणु लॻी त तूं ई मुंहिंजो मुड़ुसु आहीं। सो धनार बि ॾाढो ख़ुशि थियो त शहज़ादी सही थी वई, भोरड़ी मञा वापसी असुली रूप में अची वई ऐं मुंहिंजी ज़ाल जहिड़ो मूं सोचियो ई कोन हो का मूंखे अहिड़ी मिलंदी, तमामु हसीन ऐं ख़ूबसूरत ऐं सुहिणी शहज़ादी। सो नेठि शहज़ादी चवणु लॻी उन धनार खे त तूं बेशक सुठो माण्हू आहीं, ग़रीब हुएं, सुठो माण्हू हुएं, तो मूंसां शादी कई। तो तो मूंखे आउं भोली जे रूप में हुअसि, पर पोइ बि तो मूंखे पंहिंजो कयो, पंहिंजो बणायो। सो आउं तुंहिंजो साथ कॾहिं कोन छॾींदसि, तूं ई मुंहिंजो मुड़ुसु आहीं। तो हाणे नेठि उहा शहज़ादी उहो धनार उन फ़क़ीर खां मोकिलाए ऐं थिया रवाना। सो हाणे अचनि पिया। सो हिते शहज़ादी चवणु लॻी उन धनार खे त ॾे ख़बर किॾां थो वञे। तो धनार चवणु लॻो उन शहज़ादी खे त पाण हलूं था पंहिंजे घर, ॿियो किॾां था हलूं। सो हिते शहज़ादी चवणु लॻी उन धनार खे त पाण हेॾां कोन था हलूं, पाण हलूं था मुंहिंजे पीउ बादशाह ॾांहुं। मुंहिंजो पीउ बादशाह परेशान हूंदो, काफ़ी टाइम थी वियो। जीअं आउं निकिती हुअसि शिकार जे लाइ, भोरड़ी थी वियसि फ़क़ीर जी बददुआ खां पोइ आउं मुंहिंजे महल ॾांहुं पंहिंजे पीउ ॾांहुं वई कोन आहियां। हुन जा हाल अलाए कहिड़ा हूंदा। तूं हल, तूं हाणे मुंहिंजो मुड़ुसु आहीं, धनार न आहीं जो पाण होॾां हलूं। तूं हल, तूं मुंहिंजी बादशाही में शहज़ादो थी वेह। तो धनार चवणु लॻो त न, पाण हिते सही आहियूं। सो नेठि शहज़ादी चवणु लॻी उन धनार खे त हाणे कुझु मुंहिंजो बि चयो मञ, हाणे हल तूं। सो नेठि शहज़ादी उन धनार खे वरितो। हाणे आया सिधो उन महल में जिते शहज़ादी जो पीउ हुयो। सो हाणे उन महल में जी पुॻा जॾहिं बादशाह ॾिठो पंहिंजी धीअ खे त ॾाढो ख़ुशि थियो ऐं चवणु लॻो शहज़ादी खे त शहज़ादी तूं हेतिरो टाइम हुएं किथे? आऊं हर हंधि तोखे ॻोल्हे ॻोल्हे बेज़ार थी पियसि, थकिजी पियसि, आख़िर तूं वें त वें किॾां? सो नेठि शहज़ादी ऐं बादशाह पाण में भाकुर पाए मिलिया ऐं शहज़ादी सॼी हक़ीक़त, सॼी ॻाल्हि करे संदसि पीउ बादशाह खे ॿुधाई त हीअ मसइलो हीअ थियो मूंसां ऐं हीअ धनार हाणे मुंहिंजो मुड़ुसु आहे ऐं हिन ॾुखिये वक़्त में मुंहिंजो साथ ॾिनो ऐं हाणे हिनखे आउं कोन छॾींदुसि बाबा, हीअ मुंहिंजो मुड़ुसु आहे। तो बादशाह जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी सो बादशाह बि ॾाढो ख़ुशि थियो। सो धनार खे चवणु लॻो त मुंहिंजी धीअ भोरड़ी थी वई, पोइ बि तो हिन जो साथ न छॾियो, तो हिन सां शादी कई, भोरड़ी जे रूप में बि तो हिन सां शादी कई ऐं तो ही हिन जी सार संभाल लथी। सो आउं इन ॻाल्हि खां ॾाढो ख़ुशि आहियां त तूं मुंहिंजी धीअ खे सही सलामत हिते पुॼायो ऐं उन फ़क़ीर वटि वठी वें ऐं फ़क़ीर हिन खे असुली रूप में आंदो। सो हिते धनार चवणु लॻो उन बादशाह खे त बादशाह सलामत, का ॻाल्हि न आहे, हाणे हीअ मुंहिंजी ज़ाल आहे। सो हिन खे ॾुखिये वक़्त में आउं थोरी छॾींदसि। सो हाणे बादशाह बि ॾाढो ख़ुशि थियो। हाणे बादशाह खे त धीउ हुई हिकिड़ी शहज़ादीअ। सो हाणे बादशाह माण्हुनि खे घुरायो, सॼो राॼ थी वियो, अची वियो बादशाह जा माण्हू सभु जेके हुआ से बि आया। सो नेठि बादशाह ऐलान करणु लॻो। सो चवणु लॻो फ़लाणे ॾींहं ते मुंहिंजी धीउ शहज़ादी जी शादी आहे, अचिजो। सो हाणे ॿिए ॾींहुं उहे माण्हू राज बाग़ सभु अची गॾु थियो। सो हाणे उन धनार उन शहज़ादी जी वॾी धाम धूम सां बादशाह ॿिए दफ़ा कराई, माना शादी। सो हाणे धाम धूम सां शादी थी वई। सो हाणे धनार ॾाढो ख़ुशि हो त मूंखे शहज़ादी मिली वई, मूंखे त केरु संग रिश्तो बि न ॾींदो हो, पर बेशक बहितर करण वारो रब साईं आहे। मुंहिंजी माउ जी दुआ लॻी वई, मुंहिंजी माउ मूंखे चयो हो त अबा तोखे का शहज़ादी रब साईं ॾींदो। सो नेठि मूंखे शहज़ादी मिली वई, मुंहिंजे मुक़दर में, मुंहिंजे नसीब में लिखियलु हुई, सा मूंखे मिली वई। हाणे उहो धनार थी वियो शहज़ादो, शहज़ादी सां शादी करे छॾी ऐं हाणे उहो धनार हसी ख़ुशी सां सुठे नमूने सां उन बादशाह जी बादशाही में रहणु लॻो। दोस्तो, हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेदु आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिते हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।